अत्याचार करे नहीं हे, अत्याचार सहे हो। अतिक झन गांव वालों के आगू में ये कोन होथे जो अत्याचार कर सके? अरे, जब अत्याचार होथे, तब ओकर विरोध करना चाहिए। कोनो हथियार उठाना नहीं चाहे, कोनो आवाज उठाना नहीं चाहिए। अइसन आदमी मन गांव, शहर, राज्य, तहन फेर देश ला अपन गुलाम बना लेथे। अरे जागो, कोनो ककरो ठेका नहीं ले हे। अपन देश, अपन समाज, अपन राष्ट्र बर खुद लड़ना सीखो। अपन देश ला अइसन बैरी ले आजादी दिलाओ। माटी पुत्र बनो, माटी पुत्र। वाह, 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 वाह। संगवारी हो, जय जोहार। मैं हूं चंपेश्वर गोस्वामी। अब ये शानदार कलाकारी के संग हमर बीच हे हमर छत्तीसगढ़ के हीरो शिवा साहू। तो शिवा भाई, आपके हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार, और जम्मो दर्शक मन ला भी मोर जय जोहार, सादर प्रणाम हे। बेहतरीन चुंदी हे यार। धन्यवाद भैया। बेहतरीन, बेहतरीन दाढ़ी हे, एकदम एक नंबर लगत हस भाई। तो ये चुंदी से घलो कमाई होवत तइसे लागत हे। चुंदी से ही कमाई हे। एक एक्टर के का हे जो अच्छा दिखथे, हो सकथे आपके बात ला सुन के कोई प्रोडक्शन हाउस ले ले। अच्छा, मोला ये बता, ये बाल ला देख देख के अउ कतका कन काम मिल चुके हे? अभी तो काम मिलना जारी होय हे। देखथन अउ कतका कन मिलथे। एला कटवाए टवाए कोई इरादा नहीं अभी? नहीं, कटवाथों भैया, भगवान के आशीर्वाद हे, थोड़ा जल्दी आ जाथे तो सेट करा लेथों। तो अभी ये लॉकडाउन के मया में एकर उपयोग होय कि नहीं होय? लॉकडाउन के मया में छोटे बाल हे। छोटे बाल हे का? तो एला कोनो नवा प्रोजेक्ट बर बचा के रखे? हाँ, अभी कुछ नया प्रोजेक्ट प्लानिंग चलत हे। तो संगवारी हो, शिवा साहू के अभी नवा प्रोजेक्ट हे, जेकर बर ये बड़े-बड़े चुंदी रखे हावे। अउ सिरतोन म एकर जोन बाल के सेटिंग देख के मैं बड़ गदगदा गेंव। अरे, धन्यवाद। आपके कला जीवन के शुरुआत कैसे होइस, शिवा जी? मोर कला जीवन के शुरुआत तो सबसे पहले बताना चाहूँ, पहले भी माटी पुत्र के समय में बोले रहूँ कि मोर परवरिश एक गांव में होय हे। और छत्तीसगढ़ के हर गांव से लगभग कला निकलथे। मैं बहुत पहले एक लाइन सुने रहे हूँ कि टैलेंट जो है गांव से निकलती है और शहर में आके मर जाती है। अब ये कितना सही है, गलत है, नहीं जानूँ। कोई भी आदमी जब गांव से निकलथे, कलाकार, बहुत बड़े-बड़े चीज़ जो गांव से निकलथे, फिर शहर में आके परफॉर्म करे लगथे। शहर में ये कारण आथे, काबर कि अपन आप ला प्रदर्शित करे ल पड़थे। हमन भी आज रायपुर में आके बैठे हन, तो मोर परवरिश होय रहिस हे गांव में, मुड़पार मोर मामा जी के गांव हे। बेसिकली माँ बाबू तो जोरातरी में रथे रसमड़ा के पास, लेकिन मोर परवरिश नाना जी के यहाँ होइस मुड़पार में। राजनांदगांव मुख्यालय से 12 किलोमीटर दूर एक छोटे से गांव हे। और नाना जी रहिस कलाकार, और वहाँ रामलीला जो चले तो पूरा गांव वाले मन ला सिखाए। तो मैं भी कोना में बैठ के इसे देखत रहूँ कि का बोलत हे, राम के जो अभिनय राम के जो करत हे, कैसे करत हे, रावण के कैसे अभिनय हे, और लक्ष्मण के कैसे अभिनय हे, भरत के कैसे अभिनय हे, इवन वो लंकनी जो बनथे, पहरादारी करथे रामायण में, ओकर अभिनय कैसे। तो देख देख के ना सबके तरीका मैं सीख गया हूँ। तो एक बार ऐसे मौका आइस मोला कि राम जी जो बने दशहरा में, वो बाहर रहे, तो दशहरा के समय आथे लीला करे बर, तो नहीं आ पाइस। तो सब झन बैठे रहिस, सियान मन चर्चा करिस कि इस बार राम के अभिनय कौन करही, कौन करही। तो मोला बोलथे कि ते करबे, ते भी छोटे मोटे कर ले यार एक आध ठो रोल। तो मैं बोले हूँ कि करहूँ तो मैं सीधा राम के अभिनय करहूँ। और पाठ करे ल पड़े तो बहुत सारा, मतलब एक बुक रथे राम के अभिनय, ठीक है, कल आ जाते याद करके हूँ। तो मोला लगिस होही कि मैं नहीं कर पाऊँ, लेकिन मोला तो बचपन से याद रहिस, तो मैं जाके अभिनय कर दूँ। तो ऐसे मोर अभिनय के शुरुआत होइस हे। मतलब सब झन एक्टिंग करे त ओकर पाठ ला ध्यान से सुनस अउ सबके पाठ याद रहिस? हाँ, सबके याद रहिस हे। का बात है, रामलीला ले जोरदरहा एंट्री होय हे। हाँ। अउ ओकर बाद में फिर अभी तक कतेक प्रोजेक्ट आप कर चुके हो? प्रोजेक्ट तो बहुत अकन करे हूँ, लेकिन रिलीज फिल्म में सिर्फ एक ठो माटी पुत्र है, जो पिछले साल 12 जनवरी का आए रहिस और अभी भी यूट्यूब में उपलब्ध है, आप देख सकते हो। दूसरा एल्बम फिल्म वगैरह, एल्बम वगैरह? एल्बम भी करे हूँ तीन चार। अभी एक गवैया बाबू करके आया है लास्ट टाइम, गवैया बाबू एल्बम रिलीज होइस हे 28 तारीख को। डांस करे बर आथे? हाँ, डांस कर लेथों, काम चला। मोला तो ऐसे लगथे कि कॉमेडी सीन में घलो एकदम परफेक्ट हो आप। कॉमेडी, ये फिल्म में करे हूँ कॉमेडी, जैसे नितिन भाई बताइस ना कि लॉकडाउन के मया में तो थोड़ा कोशिश करे। बढ़िया है, बढ़िया है। का सपना है आगू एक्टिंग के उम्र? सपना तो ये है कि मोला मोर जोनर के फिल्म मिल जातिस ना तो करे में मजा आ जातिस। कैसना मूवी चाहत हो जी आप? कैसना मूवी, एक कलाकार ला चाहिए रहथे कि ऐसे मूवी मिले जेमा वो अपन कला ला ज़्यादा से ज़्यादा प्रदर्शित कर सके। फिर भी रहथे ना कि मैं इंस्पेक्टर बनहूँ, मैं डॉक्टर बनहूँ या भयंकर फाइट करहूँ, ये टाइप के कुछ रहथे, कुछ माटी पुत्र में फाइट करे, मतलब सब तरीके से रोल करना अच्छा लगथे। जैसे माटी पुत्र में फाइट रहिस हे, एक्शन रहिस हे, एमे थोड़ा कॉमेडी है, इमोशंस है, ड्रामा है, मतलब एमे ना एक्शन कम है मोर, लेकिन जो भी है बहुत अच्छा है। विलेन के रोल मिलही तब कैसे करहू? अगर दमदार रही त कर लूँ। मतलब ऐसे कोई वो तो नहीं है कि चॉइस तो नहीं है कि हिच रोल मिलही त कर नहीं, नहीं, मोहित भैया दो बार बोल चुके हैं, "शिवा तू ना विलन कर ले और एग्रीमेंट कर ले" करके। मोहित भैया जो है आदरणीय एन माई फिल्म प्रोडक्शन हाउस के जो ओनर है मोहित भैया, वो बोल चुके हैं कि आप विलन करो। तो बोले हूँ, "कोई दिक्कत नहीं है भैया, लेकिन विलन के कैरेक्टर दमदार रहना चाहिए।" वो तो आपके जोन फैन हवे, वो मन जैसे आप ऐसे चुंदी ले हला देथो तो चीज में खुश हो जाथे। तो वो तो दर्शक मन के प्यार है जो मोर चुंदी ला पसंद करथे। तो थोड़ा हला के दिखा देते मुस्कुराहट के साथ। ये तो बड़ा बड़ा मजा आता आपके संग बात करके। और कोनो अगर डायलॉग के साथ अगर हाल जाए तो बड़ा आनंद आ जाए। डायलॉग का बोलूँ, एक डायलॉग बोल लेता हूँ फिल्म के बेसिकली। बाल ओमे हिलही कि नहीं, नहीं पता है, लेकिन हाँ। कीर्ति तोर से मया करत रहिस ना, मैं सोचों कुछ तो बात होही तोर में। अरे मया करे बर ताकत अजमाए तो काकर ऊपर। अरे वाह, बहुत बढ़िया हंसमुख स्वभाव के हमर शिवा हीरो। और आपके जो भी सपना है वो पूरा होही, आप बहुत ज़्यादा मेहनत करो। जी, जी। एक बेहतरीन चीज़ आपसे पूछत हूँ, का पिक्चर से, कलाकारी से आपके पूरा जरूरत के पूर्ति होवत हे कि आप एकर अलावा अउ कुछ काम करत हो? दरअसल मोर अउ काम है, गवर्नमेंट के बहुत सारा छोटे मोटे काम आथे, ओला अपन कर लेथन। बेसिकली तो सबसे बेसिक चीज़ तो हमन किसान हन। तो हमारे यहाँ खेती बाड़ी भी है, जेला बाबूजी देखथे, मैं भी देखता हूँ, और काम भी चलथे हमर मन के, ऑनलाइन के काम चलथे हमर मन के। और ये मोर पैशन रहिस हे, फिर ये मतलब करना रहिस हे करके थोड़ा लेट से आऊँ, बट आऊँ। अब ये में सुकून है। हाँ, खेत जात हो तो खेत में का का काम कर लेथो आप? खेत में मैं सब काम कर चुके हूँ। मतलब आज से बचपन जब रहिस हे, बचपन जब हमर मन के बीतिस हे, तो का होय, पहली धान के जो मिंजाई हो, छत्तीसगढ़ तो धान के कटोरा है, तो धान होथे, है ना। तो धान के जब मिंजाई होय ना, तो हमन दाना सकेले ल जान, मतलब पेरा हेरे ल जान। पेरा हेरने के मतलब होथे कि धान मिंजाई हो गए, ओला पेरा ला निकाल के फेंक देना है, मतलब एक जगह रख देना है, पेराट जो बनाथन। और ओकर पहली, सबसे पहली तो पैर डारन, पैर मतलब ब्यारा रहे, ओला गोबर से लिपाई करके ओमे धान के जो फसल है, ओला बिगरा देन। मतलब खेती किसानी के घलो सबे टोटल बुता सब काम आपला आथे, लेकिन आपला पहचान बनाना है कला के क्षेत्र में। कला के क्षेत्र में, और कोशिश जारी है। बहुत आगे जाओ, बहुत आगे बढ़ाओ, आपके हर पिक्चर सफल होए, बहुत काम मिले आपला। आप हमर स्टूडियो में आए हो, हमर मन सन अतक बढ़िया गोठ बात करे हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद शिवा भाई। धन्यवाद सर, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमन शिवा साहू ले बात करेन, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के अभिनेता है। अइसने हमर नवा नवा मेहमान संग में हमर मन के गोठ बात होत रही। अब देव विदा, जम्मो संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार।